आकाशवाणी। खबरां नरेश शर्मा कोला। ओडिशा च भारती जनता पार्टी दे विधायक दल दी अपना लीडर चुनने लेई अज्ज भुवनेश्वर च मीटिंग लग्गग। सरकार 3 करोड़ बाद्धू ग्राईं ते शैह्री परिवारें लेई मकानें दा निर्माण करने लेई प्रधानमंत्री आवास योजना तैह्त सहायता उपलब्ध कराग। केंद्र ने राज्यें गी जून म्हीने लेई टैक्स सरबंधी 1,39,000 करोड़ कोला मती रकम जारी करी दित्ती ऐ। भारत ने मिस्र, ईरान, संयुक्त अरब अमीरात, सऊदी अरब ते इथोपिया दे ब्रिक्स च शामल होने दा स्वागत कीता ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा कौंसल ने इजरायल गाजा लड़ाईबंदी योजना बारै अमरीकी प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। ते एथलीट मुकाबले च भारत दे गुलवीर सिंह ने Portland track festival high performance प्रतियोगिता च मर्दें दी 5000 मीटर दौड़ च चांदी दा तगमा जित्तेआ ऐ। हून खबरां विस्तार कन्नै। ओडिशा च भारती जनता पार्टी विधायक दल अपना नेता चुनने आस्तै भुवनेश्वर च बैठक करग। इसदे आस्तै केंद्री मंत्री राजनाथ सिंह ते भूपेंद्र यादव होरें गी केंद्री पर्यवेक्षक नियुक्त कीता गेआ ऐ। ओडिशा च भारती जनता पार्टी दी अगुवाई आह्ली नमीं सरकार अपना कम्मकाज संभालग। हाल च होए दे चुनाएं च भारती जनता पार्टी ने 147 सदस्य राज्य विधानसभा च 78 सीटां जित्तियै बहुमत हासल कीता हा। नमें मंत्रिमंडल दी घोशणा करी दित्ती गेई ऐ। राजनाथ सिंह होरें गी परतियै रक्षा मंत्रालय दित्ता गेआ ऐ। अमित शाह होरें गी गृह ते सहकारिता मंत्रालय दित्ता गेआ ऐ। नितिन गडकरी हुंदे कश शिड़क यातायात ते राष्ट्री जरनैली शिड़कें सरबंधी मंत्रालय बरकरार रक्खेआ गेआ ऐ। निर्मला सीतारमण होर वित्त मंत्री ते डाक्टर एस जयशंकर होर विदेश मंत्री दे तौरा पर गै अपनियां सेवां देङन। पीयूष गोयल होरें गी उद्योग ते बपार मंत्रालय, धर्मेंद्र प्रधान होरें गी शिक्षा मंत्रालय गै दित्ता गेआ ऐ। भारती जनता पार्टी दे अध्यक्ष जे पी नड्डा होरें गी सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय ते रसायन ते उर्वरक मंत्रालय दित्ता गेआ ऐ। मध्य प्रदेश दे साबका मुक्खमंत्री शिवराज सिंह चौहान होर राई-बाई ते ग्रामीण विकास मंत्री होङन। अश्विनी वैष्णव होरें गी सूचना ते प्रसारण मंत्रालय दी जिम्मेदारी सौंपी गेई ऐ। उंदे कश रेल मंत्रालय बी रौह्ग। हरियाणा दे साबका मुक्खमंत्री मनोहर लाल खट्टर होरें गी घरें मकानें ते शैह्री मामलें दा मंत्रालय दित्ता गेआ ऐ। किरण रिजिजू होर पार्लिमानी मामलें सरबंधी मंत्री होङन, जेल्लै के अन्नपूर्णा देवी होरें गी महिला ते बाल विकास मंत्रालय दा कम्मकाज सौंपेआ गेआ ऐ। सरकार 3 करोड़ बाद्धू ग्राएं ते शैह्री परिवारें लेई मकानें दा निर्माण कराने च प्रधानमंत्री आवास योजना तैह्त सहायता उपलब्ध कराग। एह् फैसला नमीं बनी दी एनडीए दी सरकार दी कल नमीं दिल्ली च लग्गी दी मंत्रिमंडल दी पैह्ली मीटिंग च लैता गेआ। केंद्र सरकार ने 2015 ब'रे सवां प्रधानमंत्री आवास योजना लागू कीती दी ऐ। एह्दे तैह्त हकदार शैह्री ते ग्राएं च रौह्ने आह्ले परिवारें गी बुनियादी स्हूलतें कन्नै मकान दा निर्माण करने च सहायता उपलब्ध कराई जंदी ऐ। इस योजना तैह्त पिछले 10 ब'रें च पात्र गरीब परिवारें लेई कुल 4 करोड़ 21 लक्ख मकानें दा निर्माण कीता जाई चुके दा ऐ। केंद्र ने राज्यें गी जून म्हीने लेई 1,39,000 करोड़ रपेऽ कोला मती टैक्सें सरबंधी रकम जारी करी दित्ती ऐ। खजाना मंत्रालय ने आखेआ जे एह् रकम राज्य सरकारें गी विकास ते रास पूंजी सरबंधी खर्चें च तेजी आह्नने च समर्थ बनाग। उत्तर प्रदेश गी सभनें कोला मते 25,000 करोड़ रपेऽ कोला मती रकम दित्ती गेई ऐ। बिहार गी 14,000 करोड़ कोला मती रकम, मध्य प्रदेश गी तकरीबन 11,000 करोड़ रपेऽ ते पश्चिम बंगाल गी 10,500 करोड़ रपेआ दित्ता गेआ ऐ। इस किश्त दे कन्नै गै केंद्र ने 10 जून 2024 तोड़ी राज्यें गी 2,79,000 करोड़ कोला मती रकम जारी करी दित्ती ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। भारत ने रूस दी मेजबानी च आयोजित ब्रिक्स दी बैठक च पैह्ली बारी हिस्सा लैने आह्ले सदस्य मुल्खें मिस्र, ईरान, संयुक्त अरब अमीरात, सऊदी अरब ते इथोपिया दे प्रतिनिधियें दा सुआगत कीता ऐ। 2023 च होए दे ब्रिक्स दे विस्तार मगरा निजनी नोवगोरद च संगठन दे विदेश मंत्रियें दी पैह्ली मंत्री स्तरीय बैठक लग्गी। मिस्र, इथोपिया, ईरान, सऊदी अरब ते संयुक्त अरब अमीरात पूर्ण सदस्यें दे तौरा पर ब्रिक्स समूह च शामल होए। विदेश मंत्रालय च आर्थिक सरबंधी मामले दे सचिव डी रवि होरें ब्रिक्स विदेश मंत्रियें दी बैठक च भारती प्रतिनिधिमंडल दी अगुवाई कीती। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद ने इजरायल ते गाजा बश्कार युद्ध विराम आस्तै अमरीका आसेआ प्रस्तावित योजना गी मंजूरी देई दित्ती ऐ। इस प्रस्ताव दे तैह्त पूरी चाल्ली कन्नै लड़ाई बंदी, हमास आसेआ बंधक बनाए गेदे लोकें दी रिहाई, मारे गेदे बंधकें दे अवशेशें दी वापसी ते फिलिस्तीनी कैदियें दी अदला-बदली दी शर्तें गी तैऽ कीता गेआ ऐ। अमरीका सनै सुरक्षा परिषद दे 15 सोआं 14 सदस्यें प्रस्ताव च वोट पाया, जेल्लै के रूस बैठक सोआं बाह्र रेहा। प्रस्ताव च आखेआ गेआ ऐ जे इजरायल ने युद्ध विराम दे प्रस्ताव गी मंजूर करी लैता ऐ। सुरक्षा कौंसल ने हमास कन्नै बी इस पर सैह्मति प्रदान करने दी अपील कीती ऐ। इस योजना दे त्रै चरण होङन। इस दा समापन गाजा च व्यापक पुनर्निर्माण कन्नै होग, जित्थै बड़ी मती तबाही होई दी ऐ। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आरएसएस, दे सरसंघचालक डाक्टर मोहन भागवत होरें आखेआ ऐ जे इक खरे लोकवाद लेई सत्ता पक्ष ते विपक्ष दौनें दा बरोबर म्हत्तव ऐ। उ'नें आखेआ जे सियासत सभनें दी सैह्मति कन्नै चलनी लोड़चदी ऐ। डाक्टर भागवत होर कल नागपुर दे रेशम बाग च संघ शिक्षा वर्ग दे कार्यकर्ता विकास प्रोग्राम दे समापन समारोह च बोला करदे हे। डाक्टर भागवत होरें मुल्खै च बन्न-सबन्नता दे म्हत्तवै पर जोर दिंदे होई आखेआ जे बन्न-सबन्नता च एकता गै साढ़ी पंछान ऐ। असेंगी इक दूए दी धार्मिक भावनाएं दा मान-सम्मान करना लोड़चदा ऐ। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दे स्वयंसेवकें लेई मई म्हीने च शुरू होए दा इक म्हीने दा सिखलाई प्रोग्राम कल समाप्त होई गेआ। एह्दे च 900 कोला मते स्वयंसेवकें हिस्सा लैता। मौसम विभाग ने अगले त्र'ऊं-च'ऊं दिनें आस्तै बिहार ते उत्तर प्रदेश च गर्मी पौने दे मद्देनजर चेतावनी जारी कीती ऐ। अगले पं'जें दिनें च जम्मू खित्ते, पंजाब, हिमाचल प्रदेश, हरियाणा, चंडीगढ़, दिल्ली, राजस्थान, झारखंड ते ओडिशा दे किश इलाकें च गर्म हवा चलने दी शंका ऐ। अगले द'ऊं दिनें च उत्तरी अरब सागर, गुजरात ते महाराष्ट्र दे मते सारे हिस्सें च दक्खन पश्चिम मानसून दे अग्गें बधने आस्तै परिस्थितियां अनुकूल न। मौसम विभाग ने अगले च'ऊं-पं'जें दिनें आस्तै कोंकण, गोवा, मध्य महाराष्ट्र ते कर्नाटक च बड़ी मती बरखा, तफान ते बिजली पौने सरबंधी ऑरेंज अलर्ट जारी कीता ऐ। एथलीट मुकाबले च भारत दे गुलवीर सिंह ने अमरीका दे पोलैंड च Portland Track Festival High Performance प्रतियोगिता च मर्दें दी 5000 मीटर द्रौड़ च चांदी दा तगमा जित्तेआ ऐ। एशियाई खेड्डें च कैंह् दा तगमा जित्तने आह्ले गुलवीर सिंह होर 5000 मीटर द्रौड़ च सभनें कोला तेज दौड़ने आह्ले भारती बनी गे न। आईसीसी मर्दें दे टी20 क्रिकेट विश्व कप च जंदी रातीं दक्खन अफ्रीका ने बंगलादेश गी 4 रन्नें कन्नै र्हाई दित्ता। कल रातीं अमरीका दे न्यूयार्क च नासाउ काउंटी अंतर्राष्ट्री क्रिकेट स्टेडियम च खेड्डे गेदे मुकाबले च दक्खन अफ्रीका ने टास जित्तियै पैह्लें बल्लेबाजी चुनी ते तैह् 20 ओवरें च छें खडारियें दे आउट होने पर 113 रन बनाए। 114 रन्नें दा लक्ष्य दा पीछा करदे होई बंगलादेश दी टीम 20 ओवरें च सत्तें खडारियें दे आउट होने पर 109 रन गै बनाई सकी। अज्ज न्यूयार्क च नासाउ काउंटी अंतर्राष्ट्री क्रिकेट स्टेडियम च पाकिस्तान दा मुकाबला कनाडा कन्नै होग। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। ओडिशा च भारती जनता पार्टी दे विधायक दल दी अपना लीडर चुनने लेई अज्ज भुवनेश्वर च मीटिंग लग्गग। सरकार 3 करोड़ बाद्धू ग्राईं ते शैह्री परिवारें लेई मकानें दा निर्माण करने लेई प्रधानमंत्री आवास योजना तैह्त सहायता उपलब्ध कराग। केंद्र ने राज्यें गी जून म्हीने लेई टैक्स सरबंधी 1,39,000 करोड़ कोला मती रकम जारी करी दित्ती ऐ। भारत ने मिस्र, ईरान, संयुक्त अरब अमीरात, सऊदी अरब ते इथोपिया दे ब्रिक्स च शामल होने दा सुआगत कीता ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा कौंसल ने इजरायल गाजा लड़ाईबंदी योजना बारै अमरीकी प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। इस बुलेटन च इन्ना गै।